गोड़ीअ सां सिसी ला छॾींदीसांइ। वादर नालो आहे मुंहिंजो। सिद्धू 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 दिल औरत ते हथ थो खणी जे मर्द आहे नी त मूंसां ॻाल्हाए। सिंधु दरिया जी मज़लूम यानी आवाज़ हेठ कर ॻाल्हाए। दौलत जा दलाल शेरदिल बाबा खैरा खैरा मुट वयो त छा आहे, जान त बची। टाइगर असां गुलाम आहियूं ऐं गुलाम थी रहंदासीं। ही त ज़िंदा आहे पर ये आहे केर? बादल सी अगर जे पिंजरे मुझे त पोइ बि सी हूंदो आहे। हेॾे कहर पवई, प्यार ऐं मोहबत में फ़र्क़ु कहिड़ो आहे? इहो कम सरकार जो आहे। जे अगर हू वहां भी कढन था त वो उन्हनि जो मसलो आहे। तू छा असांखे एतिरो बेगर सम्झो छा? अञा तूं ज़िंदा आहीं? हा हा मां ज़िंदा आहियां। केॾो मना कयो मां, आख़िर पंहिंजी ज़िद पूरी कयव। जेको मुंहिंजी सिंधु मां ॾे ग़लति नज़र खणी ॾिसंदो न, उनजो ही असर थींदो। रहंदी सिंधी रांदा बाबा जेस ताईं जीअर आऊं आराम कयो। मेहराणा पुट, ओ मेहराणा पुट, उथी बाबा सिज पासे चढ़ी हुआ। चाहे बाबा। अरे बाबा कम ते न थई था वञणो। बाबा कम ते न चओ, नौकरीअ ते चओ, नौकरीअ ते। मां कहिड़ो ज़मीननि ते हर हलाईंदो आहियां, मां त गवर्नमेंट जी नौकरी कंदो आहियां, नौकरी बाबा। चङो चङो वॾो आयो सरकारी मुलाज़िम, वठो हे चांहि पीउ। बाबा सिंधु नज़र नथी अचे। वई हूंदी पंहिंजी माउ सां दिलि जा हवाल ओरण, ॿियो वरी काॾे वई हूंदी। जुग जियंदो रहंदो सिंधु वहंदो रहंदो। हाँ जुग जुग जियंदो रहंदो सिंधु वहंदो रहंदो। सिंध बि रहंदी सिंधी रहंदा, सिंध बि रहंदी सिंधी रहंदा। सिंधु वहंदो रहंदो जुग जुग जियंदो रहंदो सिंधु वहंदो रहंदो। हाँ जुग जुग जियंदो रहंदो सिंधु वहंदो रहंदो। सिंध बि रहंदी सिंधी रहंदा।
दियो माता की जे सिंधी 5 करोड़ दीदा की न पवण सिंधु ते दीदा की न पवण सिंधु ते हाणे के पंजोड़ हाणे के पंजोड़ हाणे के पंजोड़ शींह बबर बबर जागियो हमेशा अगते वधंदो रहंदो जुग जुग जीअंदो रहंदो सिंधु वहंदो रहंदो हाँ सिंधु वहंदो रहंदो जुग जुग जीअंदो रहंदो सिंध बि रहंदी सिंधी रहंदा जीअंदो रहंदो सिंधु वहंदो रहंदो हाँ सिंधु वहंदो रहंदो जुग जुग जीअंदो रहंदो सिंध बि रहंदी सिंधी रहंदा हजार ऊपर रहंदी सागी लहंदा चढ़ंदा सिज हजार ऊपर रहंदी सागी शालनो को ॾींहुं ॾिसी को शालनो को ॾींहुं ॾिसी को महल ॾिसी न भागी महल ॾिसी न भागी महल ॾिसी न भागी मशाल बणजी तुंहिंजो नालो मशाल बणजी तुंहिंजो नालो जग में बरंदो रहंदो जुग जुग जीअंदो रहंदो सिंधु वहंदो रहंदो हाँ सिंधु वहंदो रहंदो जुग जुग जीअंदो रहंदो सिंध बि रहंदी हाँ ही वठो मुझे मिठाई जी दुकान मां तुझे लाइ केॾा सुहिणा कपिड़ा वठी आयो आहियां तुंहिंजे लाइ सूट वठी आयो आहे हाँ भई तूं मूंखे केॾो न प्यार कंदो आहे प्यारो बोल बोल प्यार त पोढ़ा कंदा आहिनि मां त तोसां मोहबत कंदो आहियां मोहबत केॾे कहर पवई प्यार ऐं मोहबत में फ़र्क़ु कहिड़ो आहे प्यार ऐं मोहबत ॻाल्हि त साॻी आहे न मुंहिंजी रसमलाई शादी शुदा जोड़ा कंदा आहिनि अगर जे ॿार न हुजनि त बाक़ी मोहबत मोहबत असां जहिड़ा मजनू कंदा थी मजनू पर मोआ मां त शादीशुदा आहियां ऐं तूं बि शादीशुदा आहीं अरे न जलेबी इनखे शादीशुदा न आहे चइबो इहा बि का शादी आहे काॾे तूं मलकाए मिस्र काॾे हू ॿिलीअ मोह या जोड़ी नथी ठहे जोड़ी नथी मिले जोड़ी त हीअ थी ठहे हीअ केरा ॿुधाए छो नथो मां आहियां तुंहिंजो टोटो इहो वरी काॾो नाज़ुल थियो मरी वियासीं दरवाज़ो खोले छा थियो अथई
क्या मसलो आ तई थोड़ी जल्दी कर मार पई जल्दी करे दरवाजे पे मेरी देर शो कही आई बाथरूम में वैसे जेको पे बाथरूम में बाथरूम में वने दे पाबंदी आए नहीं पाबंदी तो आए नहीं पर तू यो बता तू दुकान छो छड़ी आयो है मारे जो मुझे घर में चाहिए पाबंदी आ क्या अरे मुझे यो मतलब ना है सामान दान के पैसा जना ने इने के मां पैसा खनाए मां मन्यो घरों पैसा खनिया कहर पवई छा थियो थी घर में भी करे जन तो घरों पैसा खणिया चंगो चंगो इते भी जे मां खणी थी चा ये टेबल क्या दिया ये टेबल क्या दिया मोआ पर आई टेबल भेज देसा ए दे आइडिया ये पानी वाली टेबल आ सुबह तो कौन आई टेबल इते त्यो त दी असा एक बड़ी रखियो ना टेबल मा त हां रखी वनो छो नहीं जा शहर में आनी जो एती जगह होती गोठ में रहंदा अभी गोठ में समझा तो मां भी की तो सके कमरे में जगह ना होते ना बाबा माहौल खराब है तो ख्याल करे हां तो तू हे पैसा वठ ठीक है जमाना तो खराब है मान हला तो अच्छा अंदर तो बंद कर अच्छो जेल खजी पई माटी बारे लको वेही वेही बची जी गाल बुत ने बटरे दिए नहीं जाए मारे मोटू के छक पे जियो आ कर खबर पुट सुबह सुबह कादो पई अचे चाचा वही वयम पंजी मां दरिया बादशाह सा मिलन सिंधु पुट तुझी इहा मोहब्बत ॾिसी दरिया बादशाह जो मूंखे ॾाढो सार थींदो आहे छो चाचा पुट छो त दरिया खान त नालो मुंहिंजो आहे एतिरी मोहब्बत त मां बि चाचा साईं वो दरिया ना है वो त मुजी मां आहे मां जेका सदाई मौजन में मुरकंदी रहंदी आहे जॾहिं उन जो लहरूं हवाउनि सां टकराई पियो आहिनि न त मूंखे ईअं लॻंदो ॼण मूंखे पंहिंजी जीजल अमन लोली थी ॾे लोली अरे बस बाबा बस तू त सफ़ा चरी थी पई ये दरिया जे कढ आयो न करे चाचा सॼी सिंध चरी थिए थी चाचा जॾहिं हिन दरिया बादशाह जा टुकड़ा करे माज़ूर करे छॾींदा अदा मेहरान कंहिंजी मजाल आहे जो मुंहिंजी मां जी अख खणी निहारनि मां उहे अखियूं कढी करे उन दरिया में दफ़न करे छॾींदमि हैरान पुट इहो तूं किथां ॿुधी आहे चाचा होटल ते वेठो चांहि पियो पीतम त उहे ख़बरुनि पिया ॿुधाइनि बकवास पिया करनि उन्हनि खे असांजे ताक़त जो को बि अंदाज़ो कोन्हे को जॾहिं हिन धरती माउ जा जोधा जवान कफन पाए रोडनि ते निकिता न त दुश्मन जान बचाइण लाइ जायूं ॻोल्हींदा हैरान पुट हीअ त सफ़ा चरी थी पई आहे सिंधु दरिया लाइ इहो तूं थो चए चाचा पोइ तव्हां ई ॿुधायो तव्हांखे कीअं लॻंदो छा मतिलब मुंहिंजो मतिलब त तूं सम्झी वियो आहीं थोरो सोच जो फ़र्क़ु आहे अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम दा कुर्बान खुश दी नाराल के आकार के वफा आज खुश है इंद्रन तो फैन हां कासका माशाल्लाह ये बजा बाबा भी यस
भला था दरिया खान अचण वञण ई बंदि भला एॾियूं मसरूफ़ियात थियूं हे छा? अदा सॼो ॾींहुं घर जा कम कारियूं ॿियूं ज़िमेवारियूं सभु कुझु पाण खे ई करिणो थो पए, नंढनि में हाल कोन्हे को। हा त दरिया खान बिल्कुलु तूं सही थो चवें। बच्चा जंहिंमहिल जवान थी था वञनि न त पोइ ज़िमेवारी वधी थी वञनि। भला तूं ॿियो ॾे हाल अहिवाल। अॼु मां तुंहिंजी धीअ सिंधूअ सां मिलियुमि, यार मुंहिंजो त दिमाग़ु ख़राबु करे छॾियईं, एॾो तेज़। मां सम्झुमि कोन। अदा सम्झ में त मूंखे बि कोन आयो। हूअ दरिया बादशाह खे पंहिंजी माउ पई सम्झे। मोल माउ खे छॾे करे हूअ दरिया बादशाह खे पंहिंजी माउ थी सम्झे। हा यार हूअ वाकई पंहिंजी माउ सम्झे थी, हूअ चरी थी वई थी। खुशबू खुशबू हर पल आहे, खुशबू खुशबू हर पल आहे, लहरायो तो आंचल आहे, लहरायो तो आंचल आहे, खुशबू खुशबू हर पल आहे, खुशबू खुशबू हर पल आहे। संधू तू भला से गोठे ठीकु कयो आहे छा? सॼे ॻोठ जो न पर सॼी सिंध जो ठीकु खयो आहे मूं। लेकिन इहो गवर्नमेंट जो कमु आहे, असांजो न, उहो असांखां बहितर ॼाणनि था। लेकिन मां हिन धरतीअ जो ईंदड़ वक़्तु पंहिंजी अखियुनि सां थी ॾिसां, जॾहिं पाणी ई न रहंदो त हीअ सिंध धरती करबला जो मैदान बणिजी वेंदी। पर सिंधू पंहिंजे ज़िंदगीअ लाइ सोच, इहे मसइला मसाइल हलंदा रहंदा। ज़िंदगी? कहिड़ी ज़िंदगी? अली ज़िंदगी नालो आहे जिदोजहद जो, ज़िंदगी नालो आहे कुर्बानियुनि जो, ज़िंदगी नालो आहे मौत जो। ज़िंदगी बेवफा आहे जेका हिकु ॾींहुं धोखो ॾींदी, ऐं मौत महबूबा आहे जेका असां सां हमेशह साण हूंदी। तूं सफ़ा चरी थी विया आहे। तूं उहा सिंधू न आहे जंहिं मूंसां जीअण मरण जा वाइदा कया हुया। मां कल्ह बि सिंधू हुयसि ऐं अॼु बि सिंधू आहियां। अली तूं हिन वक़्तु प्यार ऐं मोहबत जी ज़ंजीरनि में जकड़ियल आहीं, छो जो तोखे हिन वक़्तु मूंखां सवा कुझु बि नज़र नथो अचे। पर मूंखे नज़र अचे थो। बादल! बादल!
वसे त गोठ बोड़े जो न वसे तो उन मारे। बादल तू पंहिंजे हरकतुनि खां बाज़ नहीं थे। हरकत में त बरकत आहे मुंहिंजा मंठार। बादल मूंखे लॻे थो त तोखे अदा मेहराण जी मार यादि नाहे। कॾहिं कॾहिं ॿिली वेठो वञा वेंदी आहे। किन छोकिरी क़िस्मत हर वक़्त साथ कोन ॾींदी आहे। पंहिंजी बुज़दिलीअ खे क़िस्मत जो नालो न ॾे। पोइ मां अॼु तुंहिंजी बाहि में तोखे साड़े रख करे छॾींदुसि। पोइ सिंधूअ खे मां दरिया में लोड़े छॾींदुसि। जो वसो त गोठ बोड़िया, जो न वसा त उन मारिया। बादल मुझे नालो जो वसी पमा तो गोठ बोड़िया, जो न वसा तो उन मारिया। लानत आहे तव्हांजी ज़िंदगी ते, तव्हां छोकिरी को मार खाई आया हो। न साईं अलीअ खां। चुप कर मुंशी। अली नालो रखण खां कोई बात न थी वेंदो। अरे साईं ही तुझा घोड़ा माल खाई खाई मतारा थी पिया आहिनि। हाणे साईं ॿ टे हिननि खे गॾु वठी ॾे त पिया चारनि। अरे मुंशी बात के लगाम ले। अगर दरिया खान विच में न अचे ना उन्हीं ॿिन्ही जा टुकड़ा करे ज़मीन में दफन करे छॾिया हा। अरे ज़मीन जी मिट्टी त तव्हांखे हुननि चटाई आहे। हाँ उन ज़मीन में अली और सिंधुओ के मिट्टी में दफन करे छॾींदुसि। मोटू मटारा ये खीर जी टारी काॾे खणी घुमाईंदो थो वटे? अरे खीर खणी थो वञा खीर। अरे असां अञा जवान आहियूं। खीर पीअंदो आहे खीर, पोइ पेट्रोल पीअंदो आहे छा? हिन उमिरि में खीर पीअण जी कहिड़ी ज़रूरत आहे? तोखे ताक़त करणी आहे, गजरा खा, मूरी खा, बाकरा गोश्त खा, मछियूं खा। भई हाणे खीर पीअण हलियो आहे साईं? हूं बि भाॼाई अलाए पुगी खीर पींदी कंदे छा? अरे टोटू हिक वई त वरी ॿी। सोननि जा दरवाज़ा असांजे लाइ खुलिया पिया आहिनि। हे वरी किथे यार विधो अथई? मुंशी ॼार न विझंदो आहे, प्यार कंदो आहे प्यार। सोननि जो दीदार कंदो आहे। पर थी जग छॾ। अरे असांखे बि ॿुधाए, असां बि को चस्को वठूं मुंशी। न बिल्कुलु न, इहे राज़ जूं ॻाल्हियूं आहिनि। वक़्त ते ॿुधाईंदोमांइ वक़्त ते। पर कॾहिं? मारवी केरु आहीं तूं? मां यो हा पर इहो ॿुधा त तूं मुंहिंजो रस्तो छो रोकियो आहे? मुंहिंजी एतिरी मजाल
जो मां तो जो रस्तो रोकियां। पोइ कहिड़ो कमु अथई? ॾिस मारवी मां तोखे पसंदि कंदो आहियां। पसंदि? छा मतिलब? मारवी ॾिस मां तोखे पसंदि कंदो आहियां। तोखे ख़बर नाहे त मां कंहिंजी मंग आहियां? छा तूं? हा, मां मेहरान जी मंग आहियां। मुंहिंजो ख़्यालु दिलि मां कढी छॾ। महबूबा मिठा चओ सोट संधू। आखिर मां तो चओ सौट आहियां सौट। सोट आहे त सोट थी रहो, बाक़ी मुझो मालिक थियण जी कोशिश न कर। हुनमें केतिरी देर लॻंदी त बस चाचे सां ॿ लफ़्ज़ ई त ॻाल्हाइणा आहिनि। पोइ तूं ऐं मां। खबरदार जो हिकु लफ़्ज़ बि अॻिते ॻाल्हायो अथई। निकिरी वञ मुंहिंजे घर मां। सिंधू घर मां कढे थी हलियो वेंदो मां, पर हिन दिलि मां कीअं निकिरंदे? कसम मूंखे रब पाक जो, तोखे त राणी करे रखंदुमि। तूं रुगो हिकु दफ़ो सिर्फ़ु हा त करे ॾिस। महबूबा अवल त उहो ॾींहुं कॾहिं ईंदो ई न। जेकॾहिं इहो ॾींहुं आयो बि त उहो ॾींहुं तुंहिंजी ज़िंदगीअ जो आख़िरी ॾींहुं हूंदो। सिंधू तुंहिंजे मौत ऐं ज़िंदगी जो फ़ैसिलो सिर्फ़ु हाणे ही महबूब कंदो। महबूब जेतिरो मिठो आहे एतिरो ई अंदर जो कमीनो बि आहे। उहो त तुंहिंजी शिकिल मां नज़र थो अचे त तूं केतिरो कमीनो आहीं। तूं सिंधूअ खे सम्झाई छो नथो? सरदार खान ऐं उनजो भाउ शेरदिल ॿई ख़तरनाक आहिनि। ख़तरनाक आहिनि त पोइ छा आहे? असां हुननि जी गुलामी कयूं? मारवी सिंधी क़ौम न कॾहिं गुलामी कई आहे, न वरी कंदी। पर असां ग़रीब आहियूं, हू वॾेरा आहिनि, दौलतमंद आहिनि। मारवी ग़रीब आहियूं पर बेग़ैरत न आहियूं। पर इहो कमु सरकार जो आहे। जे अगरि हू वाह बि कढनि था त उहो उन्हनि जो मसइलो आहे। अच्छा पोइ असांजो मसइलो छा आहे? ॿुधाए मूंखे। मारवी सौदो असांजी धरती मां जो थो थिए, किरा असांजे दरिया जा था थियनि, सरकार जा न। पर तूं अकेलो आहीं, तूं अकेलो सरदारनि सां टक्कर नथो खाई सघी। करबला जे मैदान में हुसैन अकेलो हुयो। पर मेहराण इन जंग में तोखे कुझु थी वियो त पोइ मुंहिंजो छा थींदो? घबराए न मारवी, असां हक़ ऐं सच जी जंग था विड़ाऊं। फतह असांजी थींदी। तारीख़ गवाह आहे त यज़ीद करबला में पाणी बंदि कयो हुयो, यज़ीद बि गाज़ी अब्बास जो पाणी बंदि कयो हुयो। ऐं बि के यज़ीद खां घटि न आहिनि। इन जंग में तोखे कुझु थी वियो त पोइ मुंहिंजो छा थींदो? मारवी ज़ालूं त हज़ारे मिलंदियूं पर माउ ॿीहर न मिलंदी। मां माउ जे मुक़ाबले में तोखे त छॾे सघां थो, पर हिन धरती माउ जो साथ कॾहिं न छॾींदुसि। तुंहिंजी इन्हनि अदाउनि त मूंखे मारे छॾियो आहे। मुंहिंजा सोढा पुट सिंध जा। मूं दिलि तोखे ॾेई छॾी, छा यादि कंदे थोरो हुजे। मूं दिलि तोखे ॾेई छॾी, छा यादि कंदे थोरो हुजे। मूं दिलि तोखे ॾेई छॾी, छा यादि कंदे थोरो हुजे। वञ वञी दुनिया खे ॿुधा, तुंहिंजी आवाम हुजो तूं सदा। अरमान सभु अॼु पूरा थी वे, मूं दिलि तोखे ॾेई छॾी, छा यादि कंदे थोरो हुजे।
तोखे ॾेई छॾी छा यादि कंदे थोरो हुजे मूं दिलि तोखे ॾेई छॾी छा यादि कंदे थोरो हुजे तोखे ॾेई छॾी छा यादि कंदे थोरो हुजे मूं दिलि तोखे ॾेई छॾी छा यादि कंदे थोरो हुजे दिलि तोखे ॾेई छॾी छा यादि कंदे थोरो हुजे मूं दिलि तोखे ॾेई छॾी छा यादि कंदे थोरो हुजे मुंहिंजी ॻाल्हि कन खोले ॿुधो अॼु हिन मेहरान खान जो लाश पंहिंजे मालिकनि वटि बि न पुॼे मुंशी तूं परवाह न कर टुकड़ा टुकड़ा करे दरिया में लोड़े छॾींदासीं अरे हाणे बस कयो जिथे बि विया आहियो मार खाई मोटिया आहियो मुंशी वात बंदि कर त किथे मेहरान खां अॻ में तुंहिंजो लाश हुते पहुचायूं वॾेरनि वटि तू मेहरान खान ना है मच्छर खान बादल सी अगर जे पिंजरे मुझे त पोइ बि सी हूंदो आहे तो जहिड़ा भोला कई भौंकंदा आहिनि त बंदि कर एतिरो वात न वञो त कोहड़ी हणी मथो बहादुर न कया आहे बस करे टके या मुंची वॾेरनि जे टकरनि ते पलनारा सयाणी तो तोखे मुंशी न भौंकण जेस हिनखे मरणो त ईअं ई आहे अरे वॾेरे जा चमचो तव्हां मारींदो मूंखे हाँ अच त मां तोखे ॾिसां थो ना मुंशी ना झगड़ो मसले जो हल ना है छॾे दी चाचा अॼु मां हिन जो हशर नशर करे छॾंदुसि ना महाराणा पुट ना असांखे वरणो ना है अगर तू विच में न अचे असां छा करियो ने तू मुंहिंजो मुंशी छॾियोसि बाबा छॾियोसि बाबा ठीक आहे चाचा ठीक आहे छॾियोसि बाबा अरे छॾियोसि तव्हां बि मां पाण ई वॾेरे सां ॻाल्हाईंदुसि बकवास बंद कयो हराम खाई तव्हांजा हद हराम थी विया हिकिड़ो माण्हू तव्हांखो दो थी वियो साईं
मां त अॻ में ई तव्हांखे चयो हुयो न। मुंशी भगवान बंदि कर मूंखे हाणे कुझु ॿियो सोचणो पवंदो। वॾा न तव्हां पंहिंजे दिमाग़ खे ज़ोर न ॾियो। इहो कमु हाणे मुंहिंजो छॾींदो। खेल में घुरायो थी शेर दिल। अरे खान खे नालो अची तो सॼी खान चओ खान। मुंशी खान नालो रखण सां कोई खान न थींदो। खाननि जो ताज उहे पाईंदा आहिनि जिन खे धरतीअ मां सां मोहबत हुजे, पंहिंजे हारनि ऐं महिनत कश ग़रीबनि सां प्यार हुजे। हिन जो मतिलबु त तूं हिन धरतीअ सां प्यार कंदो आहे? हा। हिन जो मतिलबु त तूं मौत खां न हिंडजंदो? मुंहिंजे मौत जी परवाह न कर शेर दिल। मतिलब ई ॻाल्हि कर, मूंखे हिते छो घुरायो अथई? छो वरी छा? तूं वञी सिंधुअ खे सम्झाए त घर में चुप करे वेही रहे। अरे ये दरिया कैनल जा मसला साईं जन जा आहिनि, पाण ई मसला हल कंदा। किथे हल कंदा? उन्हनि बंगलनि में या कोठनि में? अली न शेर दिल न। तव्हांखे जेको असांखे बेवकूफ़ बणाइणो हुयो तव्हां बणायो। हाणे बसि दरिया ते धाड़ियो कॾहिं क़बूल कयो आहे ऐं न कंदासीं। टके जो छोरो वाट त हई थो। मुंशी बहादुर आहे। बहादुरनि जी मौत त मरंदो, आख़िर शहीद त थियणो अथसि। हाय हाय जलेबी वारे बोई तू हेरी किया आने वाले जो? ए सोना साईं तुझी याद आई सो हलियो आयुसि। पर अगर मुझे टोटो अची तो कोई मां को टोटे खां डिॼा थो छा? मां तू न थोड़ी जे मां त डिॼा थी न। प्यार करे तूं मुंशीअ सां ऐं टोटे खां थी डिॼे। काॾे वई हुई आहे? ओयो अची वियो तुझो पीउ। छोरी बाबो हूंदो तुंहिंजो, मुंहिंजो त दुश्मन आहे। मूंखे काथे लिकाए हाणे काथे लिकां काॾे वञा? हाणे त ॿाहिरि टोटो बि बीठो आहे। दरवाज़ो खोले। हाँ हाँ चाची तू ये कर वही टेबल की वजह न टेबल मां न थींदुसि। मुंहिंजे अॻ में चेल भॼी विधी ते जलेबी दर खोले। हाँ समझे कर तो टेबल थी न टेबल मां न थींदुसि। अॻ में मां चबियल आहियां। मां बाकी साथ थींदे अच्छी की तरकीब ओ जलेबी दर खोले। ये को कादे हुई भागी जलेबी मेरी देर जो गई दरवाजा खोलने में। ये क्या रहते? ये मासी उलाया ये पाड़े वाली मुझे बुखार गया बेचारी के तनी आई आपसे तो मुझे बुखार थी और मुझे दवा वठण जे लाइ जो ने घर में को मर्द कोन होया? बेचारी अकेली रहंदी आहे। हाणे तू ये कर ते वे त मां एक दवा वठी तू ये कर तू ते वे मां बाकी कुछ नहीं। मोवा हमारे तो ना कम कंबड़े न तो क्या कहवा मां? हे रीति चवाई थी हाणे तू वञो जो मानी पानी खणी करे खाओ। क्या मुआ तू मुआ
छोटी करी कतला अल्लाह हाय हाय छोटी करी कतला हाय माण्हू असांखे महणा ॾींदा माण्हू असांखे महणा ॾींदा महणा ॾींदा की न छॾींदा महणा ॾींदा की न छॾींदा छोटी करी कतला अल्लाह हाय हाय छोटी करी कतला तुझे सोज अगारियो मूंखे अला तुझे सोज अगारियो मूंखे अला ओ प्यार में मारियो मूंखे अला प्यार में मारियो मूंखे अला हाय हाय मूंखे अला सन्हड़ो थी वियो आहियां ओ बिरह कयो बदनाम अल्लाह हाय हाय बिरह कयो बदनाम माण्हू असांखे महणा ॾींदा माण्हू असांखे महणा ॾींदा महणा ॾींदा की न छॾींदा महणा ॾींदा की न छॾींदा ओ छोटी करी कतला हाय हाय टंग भॼई छोटी करी कतला लाह न कटे अम्मा तू परेशान न थी जाए अञा ही तुझो बहादुर पुत्र जिंदा आहे मां तुझे हिक बूंदा भी दुश्मनन खे न ॾींदम अम्मा तू मुझी मां आहीं ऐं जिन मां जा पुत्र जिंदा हुजन उन्हनि जो कोई वार भी विंगो नथो करे सके हाय एतरी मोहब्बत तू मुसां करे समूरो दरिया मां तोखे पी ॾेखारियां हा मुसां मोहब्बत जा ख्वाब ॾिसण छॾे ॾे महबूबा सिंधुअ जा ख्वाब बुज़दिल ॾिसंदा आहिनि अगर तू मुझे चाचे जो पुट न हुजे हा न त तुझो अहिड़ो असर कयां बजाए हा पर शादीअ खां पोइ तोसां शादी करे मुंहिंजी जुती दिल औरत ते हथ तो खणी जे मर्द आहे नी त मूंसां ॻाल्हाए ओह त तूं मर्द आहीं न अली तू परे थी हिन हथ मूं ते खयो आहे त हिन खे जवाब भी मां ई ॾींदमि तूं परे थी सिंधु हे मुंहिंजे हिक वार सां मिटीअ में दफ़न थी वेंदो अरे अरे तव्हां पाण में छो था विड़ो तव्हां ॿई मूंसां विड़ो अगरि जे कोई घर में अथव उन्हनि खे बि सॾु कयो त तव्हांखे मां अॼु जो अॼु इते दफ़न कंदुमि पर थी अली हाणे छॾियो रे छॾियो अरे मां चवां तो छॾियो चाचा मूंखे चाचा मूंखे हाणे त मज़ो ईंदो न मुंहिंजी दिलि बि ठरदी सिंधु न सही दरिया खान वारी बाटरी सही छा मतलब मुंशी अरे ओया कन्नु कर बादल आहे मुंहिंजो नालो वसी पवां त ॻोठ ॿोड़ियां जो न वसां त उञ मारियां केरु तव्हां छॾियो मूंखे मां चवंदी छॾियो मूंखे बादल नालो आहे मुंहिंजो
जेको चयो आहे उहो कमु कर, खाली ॻाल्हियूं करे वक़्तु न विञाए। मुंशी आराम सां मस्त मस्त मेहरान जी गिरत हथ में आई आहे। अरे कहर पयव, मेहरान अची वियो पोइ। हाँ छा कदो मेहरान को असां टिचूं था? तव्हांजा टुकड़ा टुकड़ा करे छॾींदो, हिकु गभा गभा करे कुतनि खे खाराईंदव। सॾु कर पंहिंजे मेहरान खे। ओ अली तूं असां त तोखे आसमान ते पिया ॻोल्हियूं, पर चङो जो तूं हिते मिली वहीं। तोखे बि मारे तुंहिंजो लाश दरिया में लोड़ींदासीं। त पोइ देरि छा जी आहे? अचो, मां मरण लाइ तयारु आहियां। चाचा दरिया खान, जेकॾहिं इन्हनि ज़मीननि खे पाणी न मिलंदो त ही त सुकी वेंदियूं। पर सिंधु पुट असां करे बि छा था सघूं, हू तमामु वॾा माण्हू आहिनि। चाचा दरिया खान बिल्कुलु सही चयो, हू तमामु ताक़तवर माण्हू आहिनि, असां मिसकिन माण्हू छा था करे सघूं। चाचा दरिया खान, जेकॾहिं हिननि ज़मीननि खे पाणी न मिलियो त पोइ हिननि में पैदावार काथां ईंदी? ही त सुकी वेंदियूं। हू तमामु ताक़तवर माण्हू आहिनि ऐं पैसे वारा अमीर माण्हू आहिनि। हा सिंधु पुट, हुननि वटि ताक़त आहे, पावर आहे। वॾी ज़ात सिर्फ़ मुझे खुदा जी आहे, तव्हां पाण खे कमज़ोर न सम्झो। हिम्मत मर्दा, मदद खुदा। कासिम केर थींदो आहे? असां माण्हुनि खे रोकण वारो। असां कोई हटवा ॾियूं छा? साईं इन कासिम खे छॾियो, इन छोरीअ सिंधुअ जो कुझु कयो न त ख़बर स्टेशन ते हूंदव। मुंशी अकेले छो थो कराए? साईं हिन मुंशीअ जलाल मूं त जिन बि बेज़ार हूंदा आहिनि, पर हीअ जिनड़ी अलाए काथां आई आहे। अरे मुंशी कहिड़ी जिनड़ी? तूं चवण छा थो चाहीं? त पोइ हाणे साईं ॿुधो, इहो कुर्बान आहे न इन जी धीअ सिंधु साईं। हिकिड़ी मामूली हारी जी धीउ मुंहिंजे ख़िलाफ़ ॻाल्हाए ऐं पंहिंजे ॻोठ में माण्हुनि खे बरगलाए थी ऐं तव्हांजे ख़िलाफ़ ॻोठ में फ़ौज थी तयारु करेव। हाणे साईं असली चपड़ वेढ़ियो। ही मामूली हारी जी धीउ मुंहिंजे ख़िलाफ़ ॻाल्हाए, मां ज़बान न कटे वठांसि। वञ कुर्बान खे सॾिया। मूं भी दुनिया में हज़ारे कमीना ॾिठा हूंदा, पर तो जहिड़ो हिकु बि न ॾिठो। छो जो मोहब्बत ऐं जंग में सभु कुझु जाइज़ आहे। मूंखे तुंहिंजी कंहिं बि ॻाल्हि ते कावड़ न ईंदी। बाक़ी अगरि मूंखां सवाइ हिन दर ते केर बि मोड़ बजायो त उनखे मां चिड़े फाड़े छॾींदुसि। आख़िर मां तुंहिंजो सौट आहियां, सौट। मां लानत विझंदी आहियां अहिड़े सौट ते, त पोइ मुंहिंजी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। अगरि जे मुंहिंजे अलीअ खे आङुर बि लाथई न त ॿई हथ जुदा करे छॾींदीमांइ। अली अलीअ जा त असां ग़ुलाम आहियूं, ग़ुलाम। बाक़ी तोहर अली मुंहिंजी अखि जो तो ॾिसी हलियो वेंदो। कमीनो मरे बि नथो न। कुर्बान तुंहिंजा वॾा अज़ल खां असांजा गुलाम थी गुज़रिया। कॾहिं एतिरी ज़रूरत कंहिंमें न आहे थी जो असांजे अॻियां कदु खणी ॻाल्हाए। पोइ तुंहिंजी धीउ तुंहिंजे पुट खे एतिरी ज़रूरत कंहिं ॾिनी जो असांजे ख़िलाफ़ ॻाल्हाए, जो असांजे अॻियां कदु खणी ॻाल्हाए। मालिक हू ॿार आहिनि, हू अञा बेसम्झ आहिनि, उन्हनि खे माफ़ी ॾिनी वञे। मालिक मुंहिंजे बचनि सिर्फ़ु पाणीअ जी ॻाल्हि कई आहे, ॿी न। असांखे हिन दरिया जे रखवालीअ लाइ मुक़ररु कयो वियो आहे। सरकार
इहा दावा त यज़ीद बि कई हुई। त पोइ हाणे असां तोखे ज़ालिम थी ॾेखारींदासीं। न साईं न, ज़ालिम थियण ऐं ज़ुल्म करण ॿई अलॻि अलॻि लफ़्ज़ आहिनि। कुर्बान झेड़े में कुझु बि न आहे रखियो। अगरि तूं उनखे नथो सम्झाए सघे त पोइ असांखे सम्झाइण ईंदो आहे। तूं हाणे वञी सघीं थो। साईं इहा अथव सिंधू। ऐं ही छोरो केरु आहे? साईं जुमन वारो छोरो अली सिंधुअ जो मंगे थो। छोकिरी हेॾे आ। हा छा आहे? हाँ त तुंहिंजो नालो सिंधू आहे? हा छो? छोकिरी खान साहब खे सलाम करे। ही ॻोठ जा असांजा वॾा आहिनि। छोकिरी तोखे मूंखां खौफ़ नथो थिए? खौफ़ त ख़ुदा करणु घुरिजे। हुन पूरी दुनिया जो मालिक आहे। छोरा न मुंची न। ऐं मां हिन सॼे ॻोठ जो मालिक आहियां। पंहिंजो हाणे ख़्यालु रखजांइ। पंहिंजो ख़्यालु मता मांखे अकेलो हितड़े बि आयो हितां बाटू ना। बादल नालो आहे मुंहिंजो। जो वसी पवां त ॻोठ ॿोड़ियां, जो न वसां त उञ मारियां। बादल हाणे बस कर। जाथे हली थो त उते वसे ई कोन थो। रुको मोचण जा नीण वसाए सॼी होॾे जेतिरी गप थो करे छॾी। मुंशी वात खे लगाम ॾे न त ज़बान कटे तुंहिंजे हथ ते रखंदुसि। बादल महबूब अची वियो। अरे किथे आहे महबूब? काथे आहे महबूब? अखियूं मौजूद ॻोल्हे ॻोल्हे थकिजी पयूं आहिनि। अरे वाड़ा इहो तो जे महबूब कुर्बान वारो फाणे जो। हाणे मज़ो अची वियो। अचे अचे अचणु ॾेसि न। छा मतिलबु मुंशी? अड़े बादल मोछड़ो मींहुं वसाईंदो आहे ऐं हे मुंशी मोचारो परावा घर बर्बाद कंदो आहे। बर्बाद। अड़े इनखे सॾु कयो। अरे मुंशी ये सर क्या थी? आराम सां बाबा आराम सां। छा मतलब? कावड़ छो थो खाए मिठा? असां बि तुंहिंजा दोस्त आहियूं। आख़िर बादल नालो आहे मुंहिंजो। वसी पवां त ॻोठ ॿोड़ियां, जो न वसां त उञ मारियां। आओ मतलब जी ॻाल्हि त असां था तोखे सम्झायूं। अचूं सां। वञो साईं महबूब आयो आहे। मिठा चओ महबूब मिठा। कम जी ॻाल्हि कर। छो आयो आहे? तव्हांजी परेशानी दूर करण आयो। मुंहिंजी परेशानी? हाँ साईं तुझी परेशानी। सिंधु सिंधु तू सिंधु
सिंधुअ खे कीअं सुञाणी? सट आहे मुंहिंजी ऐं मां बस बाबा ने साईं असांखे बि कुझु सम्झायो, असां बि तव्हांजा था खादम आहियूं। बादल समझी साईं, ईअं ई थींदो। अचु महबूबा। मिठा चो बादल मिठा। लॻे थो त तव्हां खां पहिरियां वारी मार विसरी वई आहे। सिंधु, वक़्तु हर वक़्तु साथ न ॾींदो आहे। कल्ह वक़्तु तुंहिंजो हुयो ऐं अॼु वक़्तु असांजो आहे। पंहिंजे चइनी पासनि ॾे ॾिस, अॼु तुंहिंजे लाइ कोई बि मददगार न आहे। मदद सिर्फ़ मुंहिंजे अलाह जी हूंदी आहे ऐं मुंहिंजो अलाह हमेशह मूंसां गॾु हूंदो आहे। छा त पोइ उहो अलाह तुंहिंजो ई आहे, असांजो न? अलाह त सभिनी जो हूंदो आहे, पर तूं पंहिंजी गिरेबान में कॾहिं ॾिठो आहे त तूं जिन जी ग़ुलामी थो करे उहे त इंसान खे इंसान बि नथा सम्झनि। सारी ही तूं छा थी चए? मां तोखे आईनो थी ॾेखारियां। तव्हां सभु सिंधी आहियो त सिंधी थी रहो, ग़ुलाम न। तूं छोकिरी असांखे ग़ुलाम थी चई? तव्हां ग़ुलाम आहियो, ग़ुलाम। न मुंशी अचरो टाइगर। मुंशी छोकिरी शायदि सच पई चवे। असां पंहिंजो पाण खे वॾेरनि असां लिकड़ी छॾियो आहे। अरे टाइगर, तूं होश में त आहीं? मुंशी अॼु ई त मां होश में आयो आहियां। हिन धरतीअ जो वारस आहियां ऐं हिन दरियान जो मालिक आहियां। टाइगर, अगरि इहा ख़बर बादल खे पई त पोइ बस हेॾो फ़ैसिलो चयो, अञा नथा वञो। हल हाणे हल, निकिरी था। तव्हां ॿिन्हिनि खे ॾिसी रहंदुमि। ज़ालिमनि जो साथ छॾे करे ग़रीब ॻोठ वारनि जो साथ ॾियण जो वाइदो त कयो आहे, पोइ शेरदिन वारनि जी खोफ खां शेर त पोइ न कंदे। सिंधु, टाइगर नालो आहे मुंहिंजो। दुश्मन जे सीने ते वार करे हुन जो हाँ ई कढी रखंदुमि। मूंखे तो मां इहा ई उमेद आहे टाइगर। सिंधु, वक़्तु खां हिकिड़ी राज़ जी ॻाल्हि लिकाई आहे। राज़ जी ॻाल्हि? कहिड़ी ॻाल्हि? उहा इहा त शेरदिल तुंहिंजे भाउ खे ऐं मारवीअ खे धोखे सां माराए उन जी लाश हवेली में दफ़न करे छॾियो। छा? अदम मेरान ऐं मारवी? हा, इहो सभु ज़ुल्म बादल कयो आहे। बादल? न बादल न, हाणे ईअं न थींदो। तूं मूंसां वादो थो हणे वॾे भाउ सां? वॾो भाउ? कहिड़ो वॾो भाउ? जेको सॼी उमिरि वॾेरनि जी ग़ुलामी पियो करे। टाइगर, असां ग़ुलाम आहियूं ऐं ग़ुलाम थी रहंदासीं। ऐं त पोइ वॾेरनि जी ग़ुलामी तूं कर, मां कोन कर। ऐं मां मेराणा सां कुलो कुलो में मिलाए या जंग जोड़ींदुमि। ऐं हाणे मुंहिंजी गैरत जागी वई आहे। चओ त असां ग़ुलाम आहियूं। असां सिर्फ़ अली जा ग़ुलाम आहियूं। टाइगर मालिक कुत्तो चो
छो त हिन तव्हां सां निमक हरामी कई आहे। वॾा हुन छोकिरीअ सिंधुअ जे करे असां सां बि गदारी न कई थी। आशिक आहे त पोइ आशिकनि जी मौत मरंदो न वॾा न, हाणे असां सिजाब थी विया आहियूं। हाणे असां तुंहिंजी गुलामी न कंदासीं। हाणे हो छा मस्जिद में निमाज़ा पढ़ाईंदे? न मुंशी न, हाणे तव्हांखे मुस्लमान कंदासीं। शहीद थियण जो शौक़ु अथई त पोइ बादल हिन जो शौक़ु पूरो कर। हिन जे गुलामीअ खां पाण खे आज़ाद कर, आज़ाद कर। बादल तुंहिंजो भाउ तोखां आज़ादी थो घुरे त हिन जी आख़िरी ख्वाहिश पूरी कर, पूरी कर बादल। हाणे बि चवां थो भाउ, हिन जी गुलामी छॾे ॾे। खणी वञो हिन जे लाश खे ऐं कंहिं दरिया में उछलायोसि। ही त ज़िंदा आहे, पर ये आहे केरु? ही शेरदिल जो साथी आहे, पर मां हिन खे सुञाणा थो। हिन खे असांजे मदद जी ज़रूरत आहे। आखिरी निशानी। हाणे घणो न ॻाल्हाए, कम करे ॾेखार कम। मुंशी वात बंदि कर, हाणे कम ॾिसो। जेको हुकुम बादल जीअं चंदे उहे थींदो।
जंजीरनि जो वज़न खणी तोखे कीअं थो महसूस थिए? ई जंजीर त असां बहादुरनि जा ज़ेवर आहिनि ज़ेवर। तूं इन्हनि जे वज़न जी परवाह न कर, पंहिंजे ज़ुल्म जी इंतिहा कर। साईं ॾिठव न कीअं कैंचीअ वांगुरु ज़बान थी हलेस पई। मुंहिंजा हथ खोल मुंशी, पोइ ॾिस त मुंहिंजा हथ कीअं था हलनि। ख़ामोश! हिकु टकेरी छोकिरी थी तूं असांजे साम्हूं थी ॻाल्हाए। आवाज़ हेठि करे ॻाल्हाए। दौलत जा दलाल, सिंधु मां जो सौदो करण वारा मुंहिंजी ज़बान जी ॻाल्हि था करनि। हिननि बेज़मीरनि खे ॾे जिन पंहिंजो ईमान तव्हां दौलत वारनि जे अॻियां विकिरो कयो आहे। इहे नोटनि जा बटल हिननि कुतनि जे अॻियां उछलाए जीअं धरती मां जो सौदो कयो आहे। ख़ामोश! औरत आई औरत थी रहो, मर्द बणजण जी कोशिश न कर। तूं औरत जो अञा असुल रूप ॾिठो ई काथे आहे। तारीख़ जा वर्का उछलाए ॾिस त किथे मारवी आहे, त औरत किथे मूमल आहे, औरत किथे ससुई आहे, त औरत किथे रसिया सुल्तान आहे। बुढ़ा हुकुम कर त हिन जो कंधु कटे कंहिं ॻोठ जे चौराहे ते टंगे छॾां। तूं कंहिंजो कंधु धार कंदे? हिक हिक लाश जे रत मां लखे दोदा पैदा थींदा, किरारे होशू उथंदा। तूं केतिरा कंध कटींदे? तूं छा असांखे एतिरो बेगर सम्झो छा? ख़ामोश! तूं हिन खां बि वधीक आहीं। तूं कहिड़ो भाउ आहीं जेको पंहिंजी भेण जो तमाशो थो ॾिसी? अड़े सोट त भाउ न हूंदा आहिनि, रत जा रिश्ता हूंदा आहिनि। तूं कहिड़ो भाउ आहीं जेको पंहिंजी भेण जो तमाशो थो ॾिसी? सिंधु हाणे बि वक़्तु अथई, हिननि ज़ालिमनि जो साथ छॾे ॾे, पंहिंजी धरती माउ जो नारो हण। अरे मौत त हिकु न हिकु ॾींहुं अचणी ई आहे। जाॻाए पंहिंजी ज़मीर खे, जाॻाए पंहिंजी ज़मीर खे। जे अगरि ईअं नथो करे सघे त पोइ वठ मुंहिंजी मां, कर मुंहिंजो सौदो। महबूबा, तूं हिकिड़ी छोकिरीअ जे करे असां सां जंग कंदुसि मां तव्हां सां जंग। हाणे जे अगरि सिंधुअ जो कंहिं बि नालो खयो त हुनजा मां टुकड़ा करे छॾींदुसि। मिठा मिठा चल। महबूबा! खणी वञो हिनजी लाश खे, असांजे कुतनि खे वञी करे खणायो। तुंहिंजो हिमायती त कबर में वञी पहुतो, हाणे तोखे केरु बचाईंदो? अली! अली! छा अली चओ? न बच्चा न, पंहिंजो हथियार ज़मीन ते उछलाए, हिन सिंधुअ जी खोपड़ी उड़ाए छॾो मैं। अली ने मुंहिंजी परवाह न कर, हथियार हेठि न उछलाइजांइ। न सिंधु न, टाइगर कंहिंजो पैसा न खणंदो।
अञा तू जिंदा आहे? हाँ हाँ मां जिंदा आहियां। जेसीं ताईं सिंधु जा दुश्मन जीअरनि टाइगर कॾहिं बि न मरंदो। हाणे बि वक़्तु अथई सिंधुअ जो साथ छॾ, छो त तूं मुंहिंजो भाउ आहीं। न हरगिज़ न। टाइगर मां पंहिंजो वाइदो पूरो कयो, हाणे तव्हां पंहिंजो वाइदो पूरो कयो। टाइगर शेरदिल बादल बादल तोखे त मां मथे आसमान ते पियो ॻोल्हियां। तूं मुंहिंजी मारीअ जो क़त्ल कयो आहे न। अॼु मां तुंहिंजे जिस्म जा टुकर टुकर करे कुतनि खे खाराईंदुसि। तूं मारींदे बादल खे, तूं मारींदे बादल खे। बादल आहे मुंहिंजो नालो, जो वसां त ॻोठ ॿोड़ियां, जो न वसां त उन मारियां। बादल खे मारण आया। बादल आहे मुंहिंजो नालो, जो वसां त ॻोठ ॿोड़ियां, जो न वसां त उन मारियां, उन मारियां। खैरा खैरा मुट वियो त छा आहे, जान त बची। जिलेबी मूंखे बचा जिलेबी। तोखे बचाया? वडेरे जा माल खाई सॼे ॻोठ में कोराम मचाया थी, तोखे बचाया? हलाल गोली। हे गोली तव्हां परेशान छो था थियो? मरणो त ॿिन्ही खे आहे न। तू मुंहिंजे भाउ खे मारियो, हाणे मूंखे मारे ॾेखार। अच उथ। केॾो मना कयो मां, आख़िर पंहिंजी ज़िद पूरी कयो। जेको मुंहिंजी सिंधु मां ॾे ग़लति नज़र खणी ॾिसंदो न, उनजो ही असर थींदो। डुब रहंदी सिंधी रांद